नाली टोपा तू कहीदेलु मु कहीदेवी सिंदूर देवी मो टोपार नाली टोपा बिना मु बंची पारिबिनी आउ गोटे साथी केमिति खोजिबी कह मोटिटा इसको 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 चुलुलु केमिति हेबी तू कहीदेलु मु कुहा कुई हे गला नाली टोपार मोर तू जानिलु मु जानिली बुझा बुझी हे गला नाली टोपा मोर एमिति का केमिति तो संपर्क नाली टोपार मोर जानी पारिलेनी तोर अभिनय तार मु नाली टोपा तू कहीदेलु कुहा कुई हे गला नाली टोपार मोर तू बुझीगलु मु बुझीगली ओठरे तोर एमिति देवी तोर कि सिंदूर देवी मोरी टिपारे तो तेल सिंदूर किणिया तोर तते दरकार नाई तते नाली